तो अपन चल गई रहती है। अरे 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 यार गोरा गेल मोटा गेल बड़ी हो नजरिया नजर मत लगाइयो। बस साले भर में हाथ ना थे गेलू साल भर मैंने कम सोचत रह, लेकिन एक बात कही तोहर याद बहुत आवत रहे। अरे रुक जा जान, कितना दिन पता आइल बड़े कितना दिन पाइल बनी तक का भाई। बैठा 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 बता एगो बोला कितना हम खुश बनी तारा से मिल के, लेकिन फोनावा पे कितना तू बोलेला। फोना पे बोलत नहीं छनु के जरिया आदमी रहले हैं, एक के चलते तना बोलत रहनी है। अच्छा जी आदमी के मुंह में आदमी शौक ले कुछ नहीं हम ना, आदमी शौक लेके मिले जात रस, एक के चलते हम बोलत नहीं तना ठीक न। पागल हो ई बात बा, लेकिन समझदार हो गेल बड़ा ना। हमार उठले ले कोजा के ई का आ इन करे चलते एगो अपन पगले के चलते आगे बनी छोड़ छाड़ के मरद के ससुरा में बा, हमार मरद हम नैहर में बनी। एगो एकरी चलते खाली हम पगलाई रही ना कि कब एकरा भीरी आ जाए, न तो हमू अपन नैहर में न रहती और ससुरा में न रहती। हमू पागल हो जाता। नींद लगाओ तनी फोन पगला कहाँ बा भाभी नहीं की न देखत न तो कचकचाए लगी, लेकिन मत कम हो जाइए छिना रिया। हेलो हेलो का मचा गाल बा आओ जान काल बा ढेर दिन के बाद याद कइला। ढेर दिन के बाद याद कइले बनी, माने तारे चलते हम बानी नैहर में आ कहतड़ा कि ढेर दिन के बाद याद कइले बनी ना। बाड़ू नु याद ते बार कइले बाड़ू नु। अरे पगला हम मिले के मन करता कहाँ बड़ा भूल हा कैसे बोली बोलत नहीं खी कब मिले खाते आवत रह, कब मिले खाते आवत रह। 1 घंटा में होता नहीं हम। अच्छा 1 घंटा में जल्दी आवा ना तो मर के करिए उतार का पार फोड़ दे जान जियो। खासा मिलबे के ना ले और कुछ होखबो करे। अब का अब अपना मर्द भी चल गेल बनी तब तार जवानी चढ़ल बा, हमरा तार देखे के बाटे बस। देखे खातिर तब ना है कुछ करे के होखे ता माने का करबो जन मर्द के संग कइले बाड़ू मुंह ना अपन देखला जौन मर्द के संग हम कहनी तो तारा संग हेलो बोल न करिया बोल एकदम पागले रह अरे गेल। छुछु ना रे बोला कितना से झगड़ा तो बतिया ना रख देब हम। माने जे रही से पहले हम रही, आज बियाह हो गेल त माने भुला गेल ना। माने ते सोचले अभी अकल ले तो का जी बियाह कर लेनी, माई बाबू की इज्जत खातिर कह लेनी, पर प्यार तो तोहरे से नु करी ना। प्यार कर खातिर प्यारे कर लो के और कुछ करब काहे खातिर कुछ करब ना करब करब तो हम ना है अइबो कि देखइबो तू नौटंकी ना तू कहबो कुआर पर से बहाना करत रहा, पट से ना मिले खातिर आ जात रहा, आ जे दिन फोन कर देत रही रोए लागत रहा, मोती लेखा आंसू बहावे लागत रहा। अब तो बियाह हो गेल अब तो तैयार हो जाए। कह दनी नु बियाह त भइल त बियाह भइल हमर बाबू हमर सोना हमर ना काहे खिसिया गइल। तू काहे कर ले ठीक बात तू आव तैयार हो तैयार हो त माने तार तैयार नहीं लागत, हम तो तैयार बानी एकदम आसमानी साड़ी पहनले बानी बढ़िया लागत। हम त साड़ी नहीं के देखे के ता थू का देखबा हो साड़ी ना के देखबा थुथुर लेखा मुंह सही का तारा ले सुघरे बानी हमारे सुगर बात तो तोरे लेखा करियट नहीं की जो तब जो। अरे कहवा जाइन जाई ससुरा हां तो जो का करबे जात रहे जब डोलिया में तो झांक झांक के रोवत रह मोती लेखा आंसू न का कहत रही बो तोर भतारा ने केना आइल मन करता न नथे के मुड़ी झोस। हां बोला ठीक बा आते ठीक बा इतना ही कमीना नु इतना कमीना कि पूछा मत, एक नंबर के कुकुर सुअर लेखा त मुंह ले ले बा, लेकिन का करी ओकरा से कैसे तो कहाला कि दिल लगी दीवार से त परी के चीज है, ओकरा से हमर दिल लगिल बेटे एक चलते हम सही ना तो करियठा के हम ना सहती छुछुंदरा के मुड़िए झोंस देते, लेकिन छोड़ा हटा हो उहे करियठा ना हमारे खाली जान रहे परान रहे सब कुछ रहे जाते नहीं मिले खाती कोले बाकी आई का करी अब शाम के टाइम हो गइल बड़ुए तन चाहे एक दुआरा तन बहार उहार दही मार गंदा गंदा भइल बड़ु दुआर रो बड़ा नु त कुटी काट के मैं छोड़ देले बड़ा नहीं तरी यही पैंगरा पर खीस भरला झगड़ा इनके से यही से होला। जे तू तो जा अरे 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 बड़ा गीत गावत गाना गावत चलत है कहां है तरे बोले जोरी बोल कहां जाता तनी तनी नीतुआ घर नीतुआ करे कलैया के सखी भेंट करे जा त कनी तनी चल जाई तोर त गांव घुमला त ना छुटी ना रे
तो कहते के आवे नहीं सुनू ते जब भी आवे नु तब बहुत गांव में घूमे चाही और तो छोड़ दे कम से कम आगत अभी काहे की छोड़ी अभी 4 गो लड़का फैका हो जाते अभी 2 गो ना भइल बड़सन काई बेगा की तकतड़े मजा कतरे देखो तनी कि मतलब आई लिखे ना दूरी हुई अरे सौखी सहेलिन के बात में ना बोलल जाला ठीक बात अब ताकतड़े से कोनी के वैसे ताकतड़े आई बिया ए माई हमरा के दे दे रे हां ठीक बा दे दे हम जो जो जाके जल्दी आई है देरी मत लगाई है ठीक बा जय ना माई हां तो अब सहेली भी है तो 2 घंटा तो लगी ना देरी मत करिए 2 घंटा लग जी मुर्गा बना के धोले रहो आते तो खाती अच्छा देख लो कैसे चलू बोल कहते कि 2 घंटा लगी 2 घंटा का मतलब जल्दी चल आई तो अरे एक गांव घुमला आदत छूटे के भाई करा एक आदत यही से कर से परेशान आदमी रहेला या जइनू तो बस अब चिल्लाए खातिर जाके पड़ी ओकरा घर है नितुआ घर जाके पड़ी गई नितुआ कहाँ ए कनिया कनिया अरे आवा हो का करतलू सुनो ना वो तो कहत कि मुर्गा बनावे के मुर्गा हाँ आज कौन दिन हो आज सुख ह सुख हो हाँ तो का भइल बा कहते बानी पूछी जी तो मंगवा दी हाँ तो ठीक तो बा कहम ना कि हमर बेटी आए रे या कुछ ना बनैली सब अरे ऐसा बात नहीं खे हो तू अथी करिया का कहला तो ले ले गरम मसाला सबला दिन तक हम पीस दे तनी सरसे करा बनी तो ठंडा में जाड़ पाल के दिन बाटे ना ठीक है बा कहां गोइल हनी पूछी जी कहां बोलिए अपन सखी की हां नितुआ घरे हां हाँ तो कहते कि बना के रखिए मुर्गा तो जतन ले ले तन ठीक बा और मसाला वसाला कुछ ले के बा ना वो खाली गरम मसाला ला दे हम तो ठीक बा हम जाते लेके आओ तनी है ठीक बा जा तू बनाओ ठीक नो ठीक बा। सरसे करा बना तो ठंडा पला के दिन पड़ुए ना तो फिर कठुआ लगो तू ठीक बाटे ये बिटुए का रहन चल हम सुहात नहीं खे कुहार पे तो तंग कैले ही रहे तो बियाह हो गई तो हम सोचनी कि जाए तो सुधर लेकिन वो तो सुधरे लायक है ही नहीं खे जब ना तब खाली पीछे रहे हालो सोना बाबू का हाल है यही जानू कहत रहे बाप रे बाप एक इनका भतार मरद के बाबा सन हमारो मरद बा ना नैहर जाई ना लेकिन ऐसे बतियाई ना माइयों के सामने भौजाइयों के सामने भाइयों के सामने लाज नहाया बाटे आ दिन रात फोने से बिजी रहेले कल कौन घटा रहेला तो हमारा इहे ना बुझाला कि जब बियाह होइए गुल बा तो नैहरवा में यहाँ कितना फोनमा से जोन बिजी रही सन मर्दे लगे तो रहती सन ससुर नैहरा में आवे सन का खातिर जब मर्दे लगे सटल रही सन फोन पे अभी तक ले पगला ना आइल हमरा के बोला के फोन लगाई तनी उतना एक नंबर के कुकुर करिया ठा हो आई नु एबरा तक का पार कर ना फोड़ दिन तो कोई का करी भइल बड़न हमारा भातार से ढेर सुघर कैसे कहता कि चौड़ा हटावा हेलो हेलो कहाँ बाड़ो आराम नहीं का गाड़ी खड़ा करता नहीं अच्छा ठीक आओ जल्दी पीछे दिया बानी ठीक बनू कहने का बात हाँ अरे केने का बड़ो अरे पीछा बनी बस बढ़िया नहीं किया हमारे बगीचा में और केरे बाबा उनी है हाँ ओकरा नहीं हाँ वो नहीं बनी ठीक आवा तब पागल हमार कितना अच्छा रहे कुंवार रही तो शादी हो गई पर सब चेंज हो गई बुझाला ना घर में रही ना के चलते लागेला कि चेंज हो गई बटे सब को भाई भगवान वो करी चलते हम हे जगह गोरले बनना तो हम भौजाई के बात सही वाला है तो अपन चल गई रहती है अरे अरे आ गया गोरा गल मोटा गल बड़ी हो नजरिया नजर मत लगाइयो बस साले भर में हाथ ना थे गेलो साल भर मैंने कम सोचत रहा लेकिन एक बात कही तो हर याद बहुत आवत रहे अरे रुक जा जान कितना दिन पता है लोड़े कितना दिन पाइल बनी तक का भाई बैठा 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 बता एगो बोला कितना हम खुश बनी तारा से मिल के लेकिन तारा फोना से पर तो कितना हम तू खुश बोलेला बानी। फोना पे बोलत नहीं छनो के जरिया आदमी रहले हैं एक के चलते तना बोलत रहनी है अच्छा जी आदमी के मुंह में आदमी शौक कर लेते देखी हम ना आदमी शौक लेके मिले जात रस एक के चलते हम बोलत नहीं तना ठीक न पागल हो ई बात बा लेकिन समझदार हो गइल बड़ा ना एने पकड़ ना हमार उठ ले कोजा के ई का खा आ उठ ले हमरे कोजा के माने तहार हमरे दियाल का बुझा तक तहार दियाल के धइल बका कोई का हंसी से का करतड़ा बड़ा मन करता है का वे उहे
उठला ले देखो तो पाट। रुक ना बुझाला कि घूमे ले ओरे मम्मी गिरा देबो ना गिरावे के बात नहीं के कितना दिन बतियाइला हो गए है हम तो बुझाई कि अब तो भेटे ना होई मुलाकातें ना होई हमने नंबर नहीं लिख के ले गए के चलते ना नंबर लिख के का के ले याद क्लियर तोहर ना नंबर हमर दिल में बा केने के एकदम लपुआते रहेला मौगाते रहेला बुझाला कि तारा खासा उल्टे सोचबे करबो रुक मरद के फोन आइल बच्चों छोड़ई है ना काट दे ना फोनवा काट देनी हां ये सकल तो रखबो ना कर हमरे रखे के पड़ी पहले बार तो रख न ल कौन साल भर खराब रख ले ओकर बाद हम रखी झूठ झूठ हां झूठे न हो गइल तब काहे खाती हमरा के लिए आइल बड़ा लेके आइल बने अब तो तब काहे खाती प्यार करेला याद तो करे ना हाँ तब हम काहे इतना मोलत रहो कितना मुलायम बा रुक ना ये आओ ना तनी चुमा दे एगो चुमा दे अने इतना मौगात काहे खाती बारो एगो चुमा दे ऐसे ना तब कैसे ओढ़ के अरे सड़िया में ओढ़ाई के दे चुमा ना तो का हो जाई क्यों देखता ना मन बा एगो दे चोढ़ाई के चुमा ना जो दो एगो दे चुमा ना। के एमे ओढ़ाई के दे एमे ओढ़ाई के दे ओ दे में कर हेनिया कर ना एने कर मामा अरे हटो ना बाप रे बाप बुझा दे कि मुआ दे हमारा के हाँ कर तर बुझाता कि मजा एकदम लफंगे रह गेल ना भई जस पसर जातो रु काहे का मोटा जातो तो हटबो कि ना कहां जेबू एकदम बकल्लो ले लेखा काहे करे लो इतना ना छोड़े के मन नहीं छोड़ी के मन गया कि मेरी देख ली तो मुआ दी ना ये अरे हटो ना ना चल जाइए भाग जे मैं तारी ते तो चल जा आराम से ये तरी तू हो तरी साफ काट ली तब देखो साफ के छोड़ ले बा मैं ही तो चल जा आराम से कुछ काटी ना मोबाइल के लाइट बार के चल जाए अच्छा ठीक बा तो छोड़ा मन कर देखे इसलिए के चल जाएगा अपना की है हां ना ना हम ना जीत तारा के नहीं का है तारा माई से हम नफरत करी ना हमारे से खाता प्यार कर लू माई हम कितना बहन है तूने को जान बढ़िया एक नंबर के छुछुंदर या तार माई तोरे माई छुछु न हो तू हमार माई के तारे माई छुछुंदर हमार माई के अरे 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 हमार माई के गाड़ी में हटो उछाला की जब देखा हमरे मोबाइल देल का ना हां देले बड़ा मुंह ना देखलो हमर मरद देले रहते ही मोबाइल हमके देले बड़ा मर दिले रहे दो मोबाइलवा चुमा दे इंची में दे एक और चुमा दे के ना चुमा दी देला होड़ के ना बुझाइलो एक और उड़ा के दे दे चल जी खड़े खड़ी दे दे ना चल जाए खड़े मोबाइल दो खड़े खड़े दे दे चुमा जाए ना अब ना एक और देखा मैं भौजैया बड़ा शौक कर ले अरे रे को दिन भौजैया सब कर ले हटो बुझा लगी मुआ दी है जो चल देखा और ये काल और जन तो होई काल आगे दिन में तुम सोच मत करो देखो तो कुछ लागो नहीं कोई उठला ली हुई नहीं तो कोई कहाँ गोरला मिले का कर मेरा होई नहीं तो मिले कोई का चलो ठीक हो जाता नहीं